जय सेवालाल, मार गोर कटमाळो। कसेक छो? मळन भळन रो, एकत्र रो। सेवा भाया केगो। सेवा भाया आपेन शिकवाडी दिनो छ, ओरज एक जीवणेरो उदाहरण देरो छु। सेवा भाया कच की जीवणेम जगता जगता आपणेन केरी आंग जायेर बी डर न रेन चावच, केनी लार रेर बी डर न रेन चावच। आपण जसो छा ओसो चालेरो, केरी लार बी रेर छेनी, केरी आंग बी जायेर छेनी। बरोबर? हानू जर आपण जीवन जगे तो जीवन खूब सुखी रच अन आपण आपेर मस्ती माई रच। आपेन वो बाकीर जे सुख दुःख रच वोती काही लेणो देणो रेनी। बरोबर? जर आपण हर एक वात पकडी देऊ, मार आंग जारो छ, मार आंग जारो छ, मन वोर आंगच जायेर छ, तो तम तमार जीवन जे सुख छ, ऊ भूल जावचो आणि वोर आंग जायेर प्रयत्न करे माई वोर सरीकच वे जावचो। बरोबर? आणि जे जीवने माई जगे सारू रच महत्वेर मस्ती आणि ऊ सुख, ऊ जकोण तम गमा नाकोचो। बरोबर? मेहनत करते रो, आंग बढते रो, एम काही हरकत छेनी, पण कुण आंग जारो छ, कुण लार रेरो छ, एर लार मत लागो। एर लार जर न लागे तो आपण जीवनेर अर्थ समजलाचा। बरोबर? ऊ एक वात कच नी, न केरी आंग रेरो, न केरी लारो, आपणेर आपण मस्त मस्ती रेरो न जगेरो, काही ही लेणो देणो छेई लोकूती। बरोबर? तोच जीवनेरो खरो अर्थ आपण पकडन चालिया, नीती धर्मेती चालिया, सेवा भायार बोल पकड लिया, न तो पछू कॉम्पिटिशनेर जमाने माई आपण कॉम्पिटिशन करू करा आणि जीवनेर जे रस, वो रस सब फिको वे जाव, वो माई काही मजा छेनी। बाकी तम समजदार छो। जय सेवालाल, सेन साई।